बोलिए यज्ञनारायण भगवान की जय। सुंदर बात है, आर्यन भैया की तरफ से 20 रुपया और कुशल की तरफ से 20 रुपया, विद्या देशमुख आपके परिवार की ओर से 50 रुपया, हर्ष एवं हर्षिता आप मन के परिवार की ओर से 101 रुपया और शारदा निषाद आप मन के परिवार की ओर से 51 रुपया। सबके लिए एक बार जोरदार ताली हो। भगवान राम की कृपा आपके परिवार में सदैव बनी रहे। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। देशांत चंद्राकर जी आपके परिवार की ओर से सादर 50 रुपया। भगवान मनोकामना पूर्ण करे। माता जानकी के नींद उमच गे, भगवान राम ला निवेदन करिस, प्रभु, अउ घड़ी देखा देखा 3 बज गे। प्रभु, भगवान राम कथे, का होगे सीता? का होगे? कथे, प्रभु, मैं एक ठन विचित्र सपना देखे हंव। भगवान राम कथे, का सपना देखे सीता? प्रभु, वो जतका बेर वो सपना देखे हंव ना, ततका बेर एकदम मोर मन व्याकुल हे। कथे, काबर व्याकुल हे सीता? कथे, प्रभु, पाताल लोक से एक ठन पेड़ निकलिस, चांदी के पेड़, लक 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 करत रहय। अब देखते देखत वो चांदी के पेड़ में सोन के डंगाली निकले धरिस प्रभु। भगवान राम कथे, सोन के डंगाली का? आ सोन के डंगाली में ताम्र के पत्ता, का जाति के पत्ता? ताम्र के पत्ता। अउ ताम्र के पत्ता ओकर ऊपर में एक ठन सुंदर वाला फूल, एकदम सुंदर दिखत रहय प्रभु वो फूल ह। कहर कहर महर महर, कहर कहर महर महर, 12-12 कोस तक वो फूल के खुशबू जावत हे। ते फूल ल मेहा खोपा म खोंच के आप मन के आरती करत हंव प्रभु। भगवान राम कथे, वेरी गुड, अच्छा करत रहे ले, अब सुत जा, अभी मुंधरहा नहीं हो, सुत जा। माता जानकी कथे, प्रभु, अब मोला नींद नहीं आत हे, आप मन कइसनो करके वो फूल ल लानो ना। भगवान राम कथे, ओ फूल के का नाव हे, नहीं जानों। ओ फूल कोन गांव फूले हे, नहीं जानों। त ना नाव जानस, ना कोन गांव फूले हे, तेला नहीं जानस, त कइसे लान डारहूं मैं? सुत। सपना कभू सत्य नहीं होता। अइसे कि भगवान राम फेर चुरुमुटु सुत दिस गा, लेकिन माता जानकी के नींद नहीं परिस। 4 बजे माता जानकी याद करिस कोन ला? लक्ष्मण भैया ला। एला ला सकथे त मोर देवरे ला सकथे, काबर मोला प्राण से ज्यादा प्रिय लक्ष्मण भैया हे। अउ लक्ष्मण घलो मोला बहुत प्रेम करथे, माता के समान मानथे। लक्ष्मण भैया के दरवाजा ला खटखटाय 4 बजे माता जानकी, त काकर नाव लेके खटखटाय हो? सगरी काकर नाव लेके हलइस कहाथे? बहिनी उर्मिला, ए बहिनी उर्मिला, सीता मैया सगे बहिनी ना, सीता मैया देवर बर आए ते सगे बहिनी हरे कि नहीं? त आजकल हमर छत्तीसगढ़ी में रिश्ता का नाम बनथे? पता हो ना? हैं? समधी, समधी, अइसे बनथे नहीं भैया? हाँ। त भगवान राम चार भाई अउ माता जानकी मन घलो चार बहिनी। चारों भाई के बिहाव हा चारों बहिनी संग में होय। बोलो सियापति रामचंद्र की। अच्छा, भौजी के बहिनी लोग कर समधी नहीं कथन वो हमन हा। भौजी के बहिनी समधी वो। का? अउ तुमन एकदम नहीं जाने के बोलो। अच्छा, बड़े बहिनी का नाम? थोड़ा जोर।